आपां में घणे मागे जका है नेकू जी। जी, जी। आपे मुक्ति, जीव रे मुक्ति रे लाए मंडली करे था असां जा। भगत करे था, पर भगत जोरी करे को था, सीधा करम। हाँ, वी भगत मातम हो, खबर है। होय। तो ओ की करे था, पछे था कि हाल को गुंजाइश को है यार, असीं 5 साल का पछे करसां। अच्छा, जिते बीजो कड़के। ना, बीजो भले ना कड़के। हाँ। पर वो असीं इंतजार करे बैठा हुआ था, पछे उहे मंडली रे महीना जेकी टाइम जीव ने मुक्ति ॾियां था, तो उहे मंडली रे महीना उहे जीव ने आणो पए थो। हाँ, सही बात है। आणो पए थो। हाँ भाई। ओ जीव मां जो पिता होतो। जी। मां जो पिता होतो, जा मां जो कोई रिश्तेदारी में होतो, ओ जीव तांजे घरे आए जन्म लियो रो। हाँ भाई। तांजो औलाद थे तांजे घरे जन्म लियो रो। हाँ भाई। हमें लारे 50 सालां खां हूँ मंडली पियो करां, उहे जीव ने आणो है। तांजो तो पुत्र जाए न जॾा उथो आए। नी आए, नी कियां से हो? वो तो तू बड़े मना खबर है ना, वो की ना है। मंडली जका पे, जका कोई भी श्री कृष्ण भगवान ने द्वार हर के ना जाणो है। हर के जाणो, सही बात। आपे उरे जीव रे मुक्ति रे लाए जको कुछ आपां ने अरे वो तो सचो है, पर वो टाइम तू सुनियो तो 50 साल के पछे करे कि भगवान रोके बैठो रहो। बाबा साईं को श्री कृष्ण भगवान ए कच्चे रे धाड़े लागा रेफल लेन बैठो है, तो तू ये लाए वडी होती अला अवसर करना तो तना हूँ बस्ट नहीं तो भगवान ते नहीं कहतो। तू खाली भगत ने मंगाए, भगत ने किरायो दे, रुको खाली खंड तो घरे पई है न, मीठो पाणी करे तो वो मुक्ति ने, वो जीव ने तना मुक्ति रहनी। पछे तो मोर करी कोन तू हेणा तो कह मेलो बल 5 साल दे गए है तो कराओ, तो मैं हूँ तो को तो कराऊँ, मानू कराए पे, हमारे खबर करा तो ये गलत प्या करा पे। गलत। ये गलत है। जका जीव गयो है, जरूरी को है, अभी तो हफ्तो नहीं करो, बारस वडी करो, उरा जेके जिता दी निकरे था न, 4 या 5 दी, उहाँ ते उरा मुक्ति दे। तो हफ्तो है कि ना? आपां में तकरीबन मना 100 में, म्याड़ा समाज रा में घणे मागे तो जाहिलियत गई री, पर 100 में 50% माण्हुआं में अञा ई है, जेको 5-5, 4-4 सालां खां पछे के यार, मांजो अब्बा गयो तो उरा मंडली है ता कराऊं। हमें उहो ने जीव ने उहो मुक्ति पिया दे यार, उहो जीव सामो जाए, जवान थियो रो। ओ वड़े पेंशन मथे री गोती। ओए, उहा वड़े पछो था मंगाए। अच्छा, सही है। मां जे समझ रे मैंने हर के जेको जहन दिमाग आपरो हुए तो मां जो जहन जेको ई तो कहे। ऐं बीजो जेका है, कुत्तो है या बिल्लो है, ई री पिट जेका है, ए ॾाढी ॾुखी हुए थी। अच्छा। अगर कोई एक मिसाल ताजी जी बात करां था, ताजे हथा को बिल्लो मरे जाए तो या कुत्तो मरे जाए तो, हाँ। धक हणण सां या बाकी के भी मोटरियो लगण सां या तेगा मरियो परो। हाँ। तो उहो रे जीव ना मुक्ति तो ना देणी। तो मुक्ति तो ॾिनी हुए ने, मारे तो मुक्ति जुड़ी ने, मारियो तो मुक्ति ॾिनी, उरी नीच जूणी हती, बिल्ले री तो उहे जड़ो बीजो सवाब को है, नीच जूणी छड़ाई। मुक्ति ॾियण लाइ ते ना गीता जी रो पाठ करणो पड़से। यार, उहे लारो गीता जी रो पाठ करणो। बाबा, जीव है, जीव है। जीव है। जीव ते देह वडे मने कि तू देना। उरे में भी प्राण है, आपे अपने बाप रे लारे बारस करा था, जब मुक्ति ॾिया। अरे, तू सुबह रो घरां खां निकरियो है, सुबह रो घरां खां निकरियो है तू। इतने विच में घणा मारे आयो तो। ॾिठा था कोनी। भाई, मांजी बात सुनो। हाँ। मैं ॾिठा ही कोन जेको मांजे हेठा है, जेको हूँ जान पूछ कर जा मांजे ताकि कहे मरियो रो, मैं ॾिठो रो, तो उहो रे जीव रे लारे कल्याण जरूरी है। करो ना करो, बंदूक भगवान ले बीठो कोने मांजे मथे अब। वो तो सचो है, पर एक जे जो ना, तू है ना के मारो नुकसान करे, तने छड़ीस। भगवान की तो कहे कि नुकसान करे, तने छड़ीस। भाई, नुकसान करे, वो ने तना ना, एक वो छोकरी मोई रही हूँ तो मतलब ये भी को के उन्हें मारनो। ना, ना, एक छोकरी जो मोई रही हूँ तो कुण कुत्तो पाट कर नहीं? ठीक है, मारी बात ना, ना, कुत्तो पाट करना। ना, तो कुत्तो पाट की करत? हाँ? तू बाप बैठो, तू करत? तो हूँ क्या करत? तो नुकसान हुआ करे तो तू तो कहना मैं पाट भाई, आपा ने अरे तो मैं कुत्ता मारे तो वो नुकसान हूँ के भरीस? यार, तू हालत तो बात कर। ये भगत एक होतो, मैं जड़ो एक भगत होतो, जेके कोने संत कबीर गयो तो। कार संत कबीर रा लिबास पेरोड़ा देखे, नियान उआन, ये भरोड़े, ओ मना मान सपा भगत होतो। कारो मैं जड़ो एक टकरो के तू कुण है? तो कहूँ भगत हूँ, भगवान नो भगत हूँ। तो कहे, यार, तू केड़ो कम करे? तो कहूँ, ए मिड़े माण्हू आ रहे, जो आ तो टिपड़ा वगैरह है। तो अच्छा, मना जको थे तो तेना पेल खबर पे दी तो कहवे। ओ यार बेटो, तो सोट पो खणे के हमें मना सुनाए, सोट ताजे लगसे के। तो संत कबीर कह्यो के ये रे जे मैं मथेर कह्यो तो ठोकसे टंगिया रे, टंगिया रो कह्यो तो ठोकसे मथेर में ना बे हथड़ी करे। हाँ। तदा वो कह्यो, संत कबीर कह्यो, बिना हाथ के ठूंठ का ठूंठ। ये जगह है ने, ये मर्जी जी जो कर कहीं को करे सके, जड़े ए ना है। बिना गुरु के ऊंट का ऊंट। गुरु ही को है, तारे आगे में मैं कितो ही मथो पाड़ां, तना हमें के, ओ जे हम निगर की माँ जी के मूं यां तो कुत्तो ओसर करन बोला। अच्छा। बाबा, जो नुकसान कर्यो, हवे। एक फर्ज करां था, कुत्तो जे ताजी निगर की ने, फर्ज करां था, कुत्तो ताजी निगर की ने खाई गयो। खाई गयो, पर अली ये तो घणा जगह खाई गयो, ओ ते पूछ्यो तो। ना, मिनख, मारी बात सुणो, एक मिसाल करां था, 10 चक्कर खादो या 15 चक्कर खादो, कुत्ते सिर्फ चेक कर्या था। हाँ। कुत्तो एक फर्ज करां था, केड़ो ही कुत्तो आयो तो ताजी निगर की ने खाए तो, हाँ। चेक जाणे तो। हाँ। तू मुर्गो उन परो मारे, तो तांजो औलाद होतो, तेना बा वटी, मांजे औलाद ने कुत्तो रो खादो, तेना बा वटी, उए कुत्ते री माँ ने बाप ने बा को वटे ते जेकर मुर्गा प्राणी ले जाए। वो तो मैं सवाब रो कम करे। सवाब रो कम तदा ते से जरा उरे लारे उरे मुक्ति दे। तो मुक्ति तो वरी देनी ना। उरे जीव रा मुक्ति दे, उरी जूणी छोड़ा। अरे वरी जूणी छोड़ा। जूणी कित छोड़ाई, वो तो जूणी छोड़ा, वो तो जूणी छोड़ाई ते सिर्फ उरे खाणी ए शरीर ते छोड़ायो, उरे सांस भटके पे ताजे मध्य जस्ते को मुक्ति तू ना। कौन तो भटके, मैं कदे डिठो कोन, तू के तू रामपाली है, सनातनी है, सुणा। कौन है? ना, एक जो न, एक नोकिया मोबाइल रे मैंने कार्ड पे लगा, वो में नको लगे, नको को गीत बजे तू। ए, जेकर तू रामपाली तो को है? हाँ। रामपाली जे है, तो असा आलो कार्ड ता दिमाग में को आए? ये सनातनी है। अरे, इन हवा लगे, हवा। जेकर कुत्तो मोए, जा बिल्लो मोए, तेना वो जीव रे लारे मुक्ति तेना उन्हें लेनी पड़से। ई को है? ये ना रामपाली रो थोड़ो हवा लगल है, मने शक लगे तो। ए, मने ही कोन पे जो हवा लगल है नी ये ना। ना साईं। रामपाली में कचेरी वाके करिए। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ये मैं रामपाली रा आसार आए पे मना। हाँ ने? रामपाली रा आसार। हाँ ने, ये मने मां, ये जो मां, मां कसम करे बात करा, ये मां मोटरी रे लारे रंडूड़ी बजे, ये खेड़ी मने तना घुमाई जे रामपाली रा आसार तेम प्या दो। नी फेराऊं तो बाबा साईं। सही है। अच्छी इडे भगता रे बेटा तू रामपाली तो दे। हाँ। इगर आसार है सही। ओए। अडे चढ़ी बिरादे ना का तो। ओडो महात्मा आयो रो बस। महात्मा मानो बात ना, महात्मा रो सवाल को है, जीव जाए, जीव री हत्या करे प्यो, तो ओरे जीव ने मुक्ति दे। हाँ। आपे जो बाकरो करा था ना। अरे जी। एक मिनट, बापा बकर कर्यो रो, हमें तू ताजो ये सवाल है, माजो को ताजो सवाल। ताजे दिल में ये भी हो सके कि बकर आपा कर्यो रो, हमें बकर रे जीव ने मुक्ति दे। आपणे धर्म में ही बाकर ने सीरवाण को है, अगर वाई री तो उरे जीव ने मुक्ति दे। अवी गिटो प्या। न, गिटो प्या। हूँ तो कोन तो खाऊं, हूँ तो खाऊं ना, हूँ भी कोन तो गिटा। कोन तो खाए, कोन तो राक्षस है तू। ना, हूँ के तू तो गिटा, ते मना करे डिठो खाते। मैं डिठो तो ना कई जगह। कई जगह डिठो ना रोटी खाते। राक्षस है, राक्षस। एक तू गरु, हूँ तांजो चेलो। ना, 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 ए गरु। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ना, जको झटका था नहीं माता जी रा, ए, ओ वगैरह, ए। ए, अचानक भटकाया गया बाबा साईं। अरे, कहीं को, कहीं मड़े वहीं जो थोड़ा भटकाया, भटकाया। ओ पण जको, जको, तू तो कहीं तो बहरहाल ठीक है। हाँ? खाली भगतां रा ढामा राम जको बाण हण्यो, हिरण ना मारियो। हाँ? वो क्या करे मारियो? के? तो हिरण किथा तो? बात सुणो, सजा जीव जेके का थियो है, उमारे लार मारी बात सुणो। जे करे राम सा, ते तो जो सुण्यो राम रे हथा तीर खां हरण मरियो। पछे उरे मुक्ति रे लाई की की थोड़ो ओ अगो ते ज्ञान पढ़्यो? वो तो हमें पूछा बे ना। हाँ, तो पढ़े न। है तो असां सुणा जो न उरे की थोड़ो। है, असां जाचो, हैं? असां जाचो। जान पूछ कर वो तो भलो कम करे ने वो। के? राम भलो कम करे न। होवे न। पर उरे जीव ने मुक्ति तो देणी है कि बस? के ला मुक्ति देणी है, जरा वो आप बेईमान जो भेनो चोरी जरा वो कीधा के माड़ू में हरण थे वो वन में दौड़े, तो वो जड़ो को बे तो श्री कृष्ण भगवान तो उन्हें ओळख्यो रो न, हैं? ओळख्यो रो तो सटको कराए जड़े उठ पे चढ़े ने। तो नुकसान करे तो चीज ने मारणी, पर उन्हें माजे धर्म रे अनुसार उन्हें नुकसान करी, वो चीज ना मारणो। मारणी ना। मारणो है तो उन्हें मुक्ति देणी। माजे जीव चाहे, माजो मन ही तो कहे, वाह के तो सच्चो। जो मन तो कहे, घणो करे मन बिना तो घणो करे। मारे करे तो करे। ना, ना, भगता रे भगत आवाना कदाई को कहन कुतेर लारे गीता रा पाठ करो। ना, पछे तू की तो कहे, तू कहे तो कहे। अपी दुष्टी आसी करा कोता। आप ए रामपाली कोता करे, माजे हथा जे बिलो जा कुतो मोत हो दादा पाठ करे, उरे जीव ने मुक्ति देस। हाँ, हाँ। ओए। धर्म अगर ताजे दिल में दया है, धर्म है तो रे बाता है। बाकी जे तू रामपाली है तो ए आज ए उम्र एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। रामपाली जो कौन? हाँ? वो पाए आप मत को। मेरे को पाणी पिया। आज ये ना, ये क्या नु सनातनी है। हाँ। तो ये सेवाधारी, जल सेवाधारी। बाकी मैं कहो पाणी ले ओए। जे रामपाली। सनातनी है, कौन तो के रामपाली? सनातनी है तो तू माजो गुरु है, रामपाली है, तो गड़ देख्या तो यार मैंने खींच ले। यार पाणी दे, मरे। पाणी दे, पाणी दे, पाणी दे। चड बंद कराओ। ना, ना, हलो, अजे कचेरी हले।